ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अवइया वित्तीय बछर के केंद्रीय बजट बर लोगन ले विचार अउ सुझाव आमंत्रित करिन हे। आम बजट ले जनता के अपेक्षा के पता लगाय के प्रयास म ये कदम उठाय गे हे। एक ठन ट्वीट म श्री मोदी ह किहीन कि केंद्रीय बजट ह 130 करोड़ भारतवासी मन के आकांक्षा ला व्यक्त करही अउ देश के विकास के दिशा तय करही। अइसन सुझाव मन ला mygov.in म भेजे जा सकत हे। अंबिकापुर नगर निगम म कांग्रेस के अजय तिर्की ला महापौर चुन ले गे हे। ओमन ह भाजपा के प्रबोध मिंज ला 9 वोट ले हराइन। एखर पहिली होए मतदान म अजय तिर्की ला 28, जबकि प्रबोध मिंज ला 19 वोट मिलिस, उहें एक वोट रद्द होगे। अंबिकापुर म कांग्रेस के महापौर निर्वाचित होए के बाद 10 ले 9 नगर निगम म कांग्रेस के कब्जा होगे हे। उहें अब एक नगर निगम कोरबा म महापौर अउ सभापति बर मतदान होना बाकी हे। राज्य म छत्तीसगढ़ खेल विकास प्राधिकरण के गठन करे गे हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एखर पदेन अध्यक्ष होही। उहें खेल अउ युवा कल्याण मंत्री उमेश कुमार पटेल ह पदेन उपाध्यक्ष होही। ये प्राधिकरण ल खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले बनाय गे हवय। सरकार के सब्बो मंत्री मन ल प्राधिकरण के पदेन सदस्य बनाय गे हवय। एखर प्रधान कार्यालय रईपुर के जीई रोड के अंतर्राष्ट्रीय हॉकी स्टेडियम होही। ए प्राधिकरण ल बनाय के मुख्य उद्देश्य खेल के क्षेत्र म नीतिगत निर्णय, खेल ले जुड़े विभाग मन के समन्वय, राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर के आयोजन ले जुड़े फैसला के संग भारत सरकार के खेल विकास योजना म आर्थिक सहायता प्राप्त करना हे। प्रदेश म किसान मन ले अभी तक 36 लाख मीट्रिक टन ले जादा धान के खरीदी होगे हवय। उहें, धान उपार्जन केंद्र मन म 14 लाख मीट्रिक टन ले जादा धान के कस्टम मिलिंग करे जा चुके हे। खाद्य विभाग के सचिव डॉक्टर कमलप्रीत सिंह ह अधिकारी मन ल कस्टम मिलिंग म अउ तेजी लाय के निर्देश दीन हे। रईपुर जिला म अभी तक सबले जादा करीबन 1,58,000 मीट्रिक टन धान के कस्टम मिलिंग होए हे। फेर नारायणपुर जिला म सबले कमती 970 मीट्रिक टन धान के कस्टम मिलिंग दर्ज करे गे हे। संगे संग राज्य के किसान मन ले समर्थन मूल्य म मक्का खरीदी घलो चलत हे। 1760 रुपया प्रति कुंटल के दर ले ये खरीदी करे जावत हे। ए बछर प्रदेश म 7352 मक्का उत्पादक किसान मन ह पंजीयन कराए हे। ए पंजीकृत किसान मन ल 10 कुंटल प्रति एकड़ के हिसाब ले मक्का खरीदी करे जाही। खाद्य विभाग डहार ले प्रदेश के किसान मन ले मक्का खरीदे बर निकाफ ल एनओसी जारी कर दे गे हे। खरीदी के ये प्रक्रिया अवइया 31 मई तक चलही। संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह छत्तीसगढ़ फिल्म सिटी ला बनाए बर अउ फिल्म नीति बनाए के प्रक्रिया म तेजी लाए के निर्देश दीन हे। ओमन ह रईपुर म अधिकारी मन के बइठका लेके संस्कृति विभाग के कामकाज के समीक्षा करिन। संगे संग श्री भगत ह प्रदेश के सब्बो जिला मुख्यालय संघरा मंत्रालय अउ दूसर बड़े जगह म गढ़ कलेवा शुरू करे जाए के फैसला ऊपर घलो जल्दी ले जल्दी अमल करे बर किहिन। युवा मन ल रोजगार ले जोड़े बर अउ ओमन ल आत्मनिर्भर बनाए बर प्रदेश म संकल्प परियोजना चलाए जावत हे। ये परियोजना म विश्व बैंक के मदद ले छत्तीसगढ़ संघरा जम्मो देश म चलत हे। संकल्प The Skill Acquisition and Knowledge Awareness for Livelihood परियोजना के सुग्घर संचालन बर आज रईपुर म एक ठन कार्यशाला होइस, जेमा राज्य कौशल विकास प्राधिकरण अउ राज्य परियोजना लाइवलीहुड कॉलेज सोसाइटी के अधिकारी मन ल प्रशिक्षण दे गीस। कार्यशाला म कौशल विकास विभाग के प्रमुख सचिव रेणु पिल्ले, मुख्य कार्यपालन अधिकारी पुष्पेंद्र मीणा अउ मध्यप्रदेश कौशल विकास प्राधिकरण के अधिकारी मन शामिल होइन। दंतेवाड़ा जिला म आज एक ठन यात्री बस के अंते-तंते होके पलटे ले 12 ले जादा लोगन घायल होगे। इंखर इलाज जिला अस्पताल म चलत हे। पुलिस के अनुसार कटेकल्याण ले दंतेवाड़ा आवत निजी ट्रेवल्स के बस ह बालूद नयापारा के तीर पुल के नीचे पलट गे। हादसा के बाद कतकोन यात्री बस मन ह फंस गे रिहिन। स्थानीय मनखे मन के मदद ले घायल मन ला बस ले बाहिर निकाले गीस। राजस्थान अउ मध्यप्रदेश के ऊपर बने चक्रवात के सेती छत्तीसगढ़ म एक घांव फेर मौसम ह बदल गे हे। रायपुर के मौसम विज्ञान केंद्र के मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह आकाशवाणी समाचार ल बताइन कि चक्रवात के प्रभाव ले पूरा छत्तीसगढ़ म बादर छाए हे। ओमन बताइन कि अवइया 48 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म गरज चमक के संग पानी गिर सकत हे। संगे संग कोनो-कोनो जगह म ओला घलो गिरे के संभावना हवय। इही बीच आज राजधानी रायपुर समेत प्रदेश के कतकोन जगह म थोर बहुत बरसा होइस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।